कसही गीते की लेकिन आज देख सकल है, जहां जिबे वहां ग्रामीण के लोग के केवल और केवल मार। एक भी कोई हमरा केस बताओ जकर में कोई बड़ा व्यक्ति जकर साठ गांठ सरकार से है, ओकर से प्रशासन या प्रशासन के कोई भी अधिकारी एक उंगली दिखाई के बात कर ले तो यदि एगो गरीब लोग लगे तो सारा दोस्त हो रहा। तो हमार कहना हो, आखिरी डर कब तक? ई माटी हमार, ई देश हमार, ई राज हमार, इगला के हमें ज्योति के कोड़ी के राखल है, इगला के सम्राय के राखल है। तो जान गैता टाइम खेत गिला ज्योति कोड़ी के सम्राय के राखल है, एक बार उ गैता टा फिर से सम्राय के काम देते। आज कहीं ना कहीं गोटे झारखंड राज्य में चौतरफा हमला भई रहा है, चारों दिगे से हमला भई रहा है। यहाँ भाषा के छेड़छाड़, यहाँ संस्कृति के छेड़छाड़। अभी तो नहीं देखलक डहरक करम बेढ़ा भेल भेल है ना, तो नहीं गेल ने की तो टीम नहीं गेल लो। कम से कम 2 लाख लोग आटल थी, जकर में 1 लाख में खाली मने बेटी छुआर महिला सब हले। लेकिन पेपर में कहाँ छापला ध्यान दिया, पेज नंबर 6 में। हमें 6 में देख ली, यदि तोहनी 4 में 5 में देखल अच्छा बात हो, पहला पन्ना में आज तक नहीं देख। 2 लाख लोग, 2 लाख एगो दूगो नहीं, डहरे करम बेड़ा में ITI मोड़ से तो जाके बिरसा चौक तक 2 लाख लोग हलथिन, जकर में 1 लाख हमनी बहन सब हलै। लेकिन पेपर में छठा पन्ना में जगह मिललै। देखिए अभी कुछ दिन बाद एगो बोरो परब अतै, ओकरा 3 दिन तक पहला पन्ना में जगह मिललै। आज ई स्थिति है, चारों तरफ से झारखंड के संस्कृति में, झारखंड के परंपरा में, झारखंड के भाषा में, झारखंड के माटी में, रोटी में लगातार लोग अतिक्रमण कर। आज हमें बार बार कहलिए, हमने झारखंड के लोग कोनो समुदाय के रहो, हमने भाषा अलग है, हमने पिंधना ओढ़ना अलग है, हमने खान पान अलग है, हमने नाच गान अलग है, हमने बज के शैली अलग है, हमने नाचक तरीका अलग है। नटुआ नटुआ नाचक लगले ना, देखलक कि नहीं दादू साहब? तोनी नटुआ नचलते ना, अभी की कर लो? अब तोहनी करो तनी मनी दोष हो तो हमें नहीं क्या बारबो। तोहनी अपन टाइम तो ठीक है नटुआ नाचला धोती उठाई के, लेकिन अब एक जे छपड़ा गिलाइला अपने नागिन डांस नाचो उल्टी उल्टी। कोई भी संस्कृति के पतन ऐसने भेवो है, एक संस्कृति द्वारा दूसरा संस्कृति के पतन ऐसने भेवो है। जे हंसी के विषय नहीं लगो, इटा सोचक विषय लगो कि हमने कहाँ हलिया, हमने कहाँ आ गया है, के हमनी के वाच कर रहा है, के हमनी के मिटाई के प्रयास कर रहा है, और काहे मिटाई के प्रयास कर रहा है? आखिर हमने की दोष कर लिए कि जे लोग गिलाव हथिन से नियम उल्टा पुल्टा नियम मनो है हमनी के मिटाई खातिर? आखिर हमने की दोष कर लिए? हमनी कोनो दोष नहीं कर लिए। हमनी कसूर हटे कि हमनी छोटा नागपुर कर वो माटी टाई है जकर नीचे खनिज भंडार। हमनी दोष कोनो नहीं है, हमनी कसूर हटाए कि हमनी पुरखा वो माटी टा चुनले जहाँ खनिज भंडार है। तो एकनिक नजर हमनी कर ऊपर नहीं है, एकनिक नजर हमार जमीनों में नहीं है, ओकर नीचे खनिज भंडार है। तो खनिज भंडार तो यदि ओकरा चाहिए तो ओकर से पहले ओकरा जमीन टा चाहिए, और यदि ओकरा जमीन टा चाहिए तो ओकर से पहले हमके की नहीं। यह टा चालाकी लगे। सही खातिर आज निवेदन रहता है कि चाहे कोनो परिस्थिति आता है चंदन क्यारी के क्षेत्र में, चाहे कोनो और बोकारो के क्षेत्र में, आने वाला दिन कैसनो परिस्थिति आता है, अब किडनिया बेच दिया जमीनवा नहीं बेची। लड़ाई माटी के लगाई, माटी नहीं रहता है, और माटी डर रहता है तो अरे आने वाला पीढ़ी अगर कुछ नहीं रहता है तो कम से कम वो गर्व से कहता है कि बापे के चास आए हमें ज्योति के खावे। तो सही खातिर अपन भाषा, अपन संस्कृति, अपन परंपरा इगला जगाए के रखिया। हमें कहली हमनी नाचे के तरीका भिन्न हलै, हमनी खाए के तरीका भी भिन्न हलै। हमनी कर खाए के तरीका लगलै मड़ुआ के रोटी, घटरा रोटी, खपरी रोटी। अभी की हो, अभी नाक दिए से ढुक के बाहर हो कि कहीं चौमिन सेटा खा तुम। हमें बार बार कहलियो कि झारखंड के माटी जन परब त्योहार के सृजन भेला हो, जन खान पान के सृजन भेला हो, उगला बिना मतलब के नहीं भेला हो, उगला कोई ना कोई मतलब हो। जैसे कि अभी मेडिकल रिपोर्ट कहा है कि झारखंड में 10 गो में 9 गो जो महिला है वो ओकर में खून के कमी हो। झारखंड में 10 गो में 9 गो जो महिला हो ओकर में खून के कमी हो। और फिर है मेडिकल के रिपोर्ट कह रहा है यदि ओकरा ते मड़ुआ के रोटी खियाए पारबे तो खून के जो कमी हो ओटा पूरा हो जाए। मड़ुआ के रोटी जाना ना तोनी दादी तो जाने मड़ुआ खाए ले पर पुतैया खेलो नतीन पुतैया नहीं खेलो, ये गड़बड़ भलो, यहाँ गड़बड़ भलो। दादी खुद स्वीकार कर ऊ खैलो ओकर पुतैया खैलो ओकर नतीन पुतैया जखन टाइम एलै ओ भुलाई गेलो संस्कृति। ओ की करलो ना वो ले आनलो इडली के मशीन। जखन बियाह के आलो दहेज के साथ साथ इडली के मशीन ले आनलो, बड़का बड़का इडली बनाए के आज तक खाए रहो। ओकरा खपड़ा रोटी मालूम ना कैसे बनते। और एकर दुष्परिणाम की भेलो, हमार बात के ध्यान से सुनिए, एकर दुष्परिणाम की भेलो आज हमनी कितना बेटी छुआ हो चाहे नौतन बहू गिलाइल हो, देखिए अपने 2 मुट्ठा हो गया 35 किलो 40 किलो 42 किलो एकर ज्यादा ना हो जाए। अब ईटा के असर की भेलै, ईटा के असर भेलै कि ओकरा खेती बाड़ी मन नहीं लगे लगलै, ओकर शरीर कमजोर है, ओकर खेती बाड़ी मन नहीं लागे लगलै। जखन ओकर खेती बाड़ी मन नहीं लागे लगलै खेत खिल रहे लगलै। जब खेत खिल रहे लगलै तो लोके हटाए तो मौका खोज हलै कि तोर खेत में कखन खिल रहतो, तोर काने काने जाए के बारे कुछ नहीं करे दे दे। कोई भी एगो छोटा से छोटा जे केओ यदि बाहर के लोग के हमनी के सिखैलो ना उठाए वो अपन फायदा और तोर नुकसान सोच के, वो अपन फायदा देख लो और तोर नुकसान देख लो कि तोर नुकसान होते कैसे। काहे जब तक तोर नुकसान ना भेतो उ कतनो आते डीसी आओ चाहे वीडियो आओ उ जाए के 2 तल्ला 3 तल्ला 18 तल्ला में रहते, जमीनवा गोड़वा रखते उठा हमर लगे गोड़ फैलाए खातिर गोड़ पसराए खातिर ओकरा जमीन चाहिए और उ जमीन तोर लगे। तोर सो लेतो कैसे तखन तरह तरह के नियम बनाए देलो, तरह तरह के कानून बनाए देलो, तोरा तरह तरह के बंधन में उलझाए देलो और सेटा का परिणाम है। आज झारखंड जनता 22 साल भई गेलै, जखन ई राज्य जे अलग भेल हलै तखन उस समय के जे तत्कालीन हमनी राज्यपाल हलै प्रभात कुमार, वो एक ही लाइन कहल हलै कि जिन परिस्थितियों में जिन साधन और संसाधन के साथ झारखंड राज्य अलग हुआ है आने वाले 20 सालों में यह नंबर 1 राज्य है। आने वाले 20 सालों में यह नंबर 1 राज्य रहेगा। लेकिन आज पीछू दिगे से नंबर 1, पीछू दिगे से नंबर 2, पीछू दिगे से नंबर 3। आज यह झारखंड की स्थिति और आज झारखंड के परिस्थिति। कारण जन लोक के लिए राज के चललै, जन लोक किला के सत्ता दलै, जन लोक किला अधिकारी बन के लै, अपनी नियत में इतने हलै कि लूट के जाना। क्योंकि झारखंड इतना खनिज संपदा इतना धन सेटा के लूट के जाना। आज 1932 के खतियान के चर्चा भे है। सबसे पहले एक आम व्यक्ति के जाने हतो कि 1932 के खतियान की लगे। दिनेश कोई जाने ना 1932 के खतियान? 1932 के खतियान बहुत सारा लोग ईटा कहतो कि नहीं सही समय तो भारत जो देश हलै उटा अंग्रेज के गुलाम हलो, तो 1932 के खतियान इटा संवैधानिक कैसे भे सकल है या फिर ई खतियान तक ते मांग कैसे कर सकल है? काहे कि सही समय भारत अंग्रेज के गुलाम है। लोग हटे कहथिन ना कि अरे तखन तो भारत पर देशटा अलग नहीं भेललो, तोर देशटा आजाद नहीं भेललो, तो 32 के खतियान तो काहे मांगे हैं? हाथे बड़ा बाबू हथिन, पहले तो अपने धन्यवाद, अपनी तमाम पुलिस कर्मी के धन्यवाद। तो बड़ा बाबू से इतने सवाल पूछा कि बड़ा बाबू जी 107 के धारा लगवही, मारपीट हेल बाद 107, कपार फुटल बा 300 साल। ई कानून गिला कहबे के बड़ा बाबू सामने आते पूछा के जाए ई कानून गिला लागे 1860 के, ई कानून गिला लगे 1860 के। अब बताओ सरवा 1860 के कानून चलतो, 1932 ना चलतो। भारत देश में 1860 के कानून चल रहा हो। ई जितना आईपीसी सेक्शन हो जन के प्रयोग बड़ा बाबू करा हथो, इगला 1860 के कानून है। और 1932 तो ऊपर से 72 साल बाद बनल है, कहे नहीं चलते भाई। उतना तो छाड़, अबरी 2-4 गो हमनी के वकील हतुन गांव घर है, ओकरा डायरेक्ट के इतने पूछिए कि तो ये करिया करिया कोट काहे पिन्हले, हरा पीला सादा तो पिन सकल है, करिया कोट काहे पिन्हले वकील गिला काहे पिन्हले से बताए दियो। कभी भी देखिए गर्मी के दिने लोग करिया कपड़ा नहीं पिन्हे, काहे सूर्य के रोशनी और करिया कपड़ा में इफेक्ट पड़े। करिया कपड़ा कखन पिन्हे जैसी ठंडा है, तो जैसी ठंडा है तो लोग करिया कपड़ा पिन्हतो ताकि ओकरा गर्मी प्राप्त होतै। तो अंग्रेज जन देश से आयल हलै वहाँ 12 में 9 महीना ठंडा है, तो अंग्रेज के ठंडा लागे हलै, तो ठंडा लागे चलती वो करिया कोट पिन्ह। उतना तो छोड़, जखन वो करिया कोट फुल पैंट और कोटवा पिन्हलै ना तो देखिए गर्दन ठाम एगो छोटा मोटा टाई देला, एकर माने की पता हो कि हवा टा हिने से पार भेवा हलै, तखन एगो छोटा मोटा टाई चिपका देलै। तो भारत के लोग में एगो अंग्रेज के टाई नहीं खोले पारलो और का 1932 अंग्रेज के लगल एटे नियम लगल। ई जे टाई की पॉइंट कुर्ता हम नहीं कहियो, ई करिया करिया पॉइंट कुर्ता एगो जे टाई जे ना पूरा चिपी के देला एकदम गर्दन पे चिप के, ई जे ठंडा हवा नहीं ढुके चलती अंग्रेज के लग नियम लगे। सरवा एगो टाई नहीं खोले पारलो झारखंड के लोग के, इंडिया के लोग के, और कहतो 1932 अंग्रेजों के टाइम का है। रीजन हटे हलै, एखनी कारण हटा हलै कि झारखंड के लोग के बोका धंधा बनाए के रखे के। बाकी एक बात बताओ, प्लॉट नंबर, क्योंकि हमें जमीन के अपना जानकारी नहीं रखे, कोई भाई में यदि जमीन के बंटवारा भेव है तो कि प्लॉट के भी बंटवारा भेव है की? प्लॉट तो नहीं ना बटाए, डिसमिल बटाए कि तोरा 5 डिसमिल हमार 5 डिसमिल, चाहे तोरा 1 एकड़ हमारा 1 एकड़, लेकिन खाता नंबर तो नहीं बटाए, प्लॉट नंबर नहीं बटाए। तो भैया जब 1932 बिहार में है तो झारखंड में कहने प्लॉटवा देखे लगले। तो हटे कहलियो एकर से पहले बुझबे वाला लोग नहीं हले। हमनी के नेता सब हलो ना जे आंदोलन कर हलो, ओखनी के जखन मीडिया के लिए सवाल कर हले कि 1932 को कैसे आप संवैधानिक मानते हैं, तखन ओखनी के लिए ठीक है तो कोई यार अब की कहबो, तो अब नया लड़का के लिए आंदोलन कर रहा है, सब पढ़ल लिखल गिदरे। 1932 के बारे में 32 को उत्तर है हमने के। और हमने तो कहिए दिला है कि मुख्यमंत्री से हमने बात करें मूड में नहीं हो, और मुख्यमंत्री से कहे बात करबे, मुख्यमंत्री इंटर पास नहीं लगे, हमने पीएचडी कर रहा है, कहे बात करबे मुख्यमंत्री से, कहे बात करबे, कोनो हिसाब रख लेना। हाँ बात ककर से करबे, राज्य के सबसे बड़ा अधिकारी, राज्य के सबसे बड़ा अधिकारी चीफ सेक्रेटरी ऑफ झारखंड, जकरा मुख्य सचिव कहल जाए, जे सरकारी नौकरी में सबसे बड़का पद में है, ऊपर से बात करबे। डाक ओकरा आईएएस लेवल के व्यक्ति के डाक, ओकरा ऊपर कुर्सी में बैठाओ, ई पारे हमनी सब नौतन नौतन गिदर रहबे, आओ डिबेटर बहस कर। आओ झारखंड के इतिहास के लेके, झारखंड के भूगोल के लेके, झारखंड के संस्कृति के लेके, सीएनटी के लेके, एसपीटी के लेके, समता कानून के लेके, पेशा कानून के लेके, माननीय सुप्रीम कोर्ट जजमेंट 2013 के लेके, आओ डिबेट कर, आओ किसी मुद्दे में डिबेट कर। मुख्यमंत्री से कहा डिबेट करबे, ओकरा खुद नहीं मालूम है कि मुख्यमंत्री के पद की लगे। अरे गुरुजी संघर्ष कर रहे सभी जाना, हिये गुरुजी आव हले कॉमरेड एके रोयर पिनो तो धैर्य क्या ना, बहुत छोटे हले तखन, ये नेमरा घर लगे ना बोकारो पार करके गोला, तो गुरुजी के विनोद बाबू और कॉमरेड साहब में ठीक है, वो लोग को ठीक लगला, लेकिन एकरा नौकरी अनुकंपा में मिल गए, एकरा कुछ मालूम न है। अगर मालूम रहतलै तो अपन नाम से माइंस नहीं खोले। कहे न हमनी छठा क्लास में पढ़ल है, हमने पढ़ल नहीं कि एक विधायक, सांसद, राज्यपाल, राष्ट्रपति किसी लाभ के पद पर नहीं हो सकता, किसी भी लाभ के पद पे नहीं हो सकता है। सांसद, विधायक, राज्यपाल, राष्ट्रपति, ये चार लोग किसी भी लाभ के पद पे नहीं हो सकते हैं। तो मुख्यमंत्री लाभ के पद में कैसे आ गए, ओकरा खुदे नहीं मालूम। ई स्थिति झारखंड के राज्य के मुखिया, ओकरा पते न है, ओकरा पते न है कि राज्य खातिर की करना है। अगर पता रहतलै तो आज इतना लोग, अरे पुरुष तो छोड़, हमर माय, मौसी, काकी, जेठी, हमर महिला सब एखनी सड़क में ना आए। यदि ओकरा मालूम रहतलै कि झारखंड की दर्द है, झारखंड के लोग के की पीड़ा है, तो आज हमर महिला सब यानी चुनाए रहे। आज इधर सभी खेते धान है, धान निकाय टाइम लागलै, देखभाल करे टाइम लागलै, आज अखनी लड़े लागल है, आज अखनी आंदोलन करे लागल है। एकर मतलब जब लोग किला सत्ता में है, अपनी गलत करल है, बिल्कुल अपनी गलत करल है। सही परिणाम, सही दुष्परिणाम, आज हमनी के लोग सड़क में, आज हमनी के लोग जमीन में, आज हमनी के लोग रोड में के आंदोलन कर। आज सही खातिर आने वाला पीढ़ी खातिर এটা लड़ाई लगे। आज इलेक्ट्रो स्टील के एक दिन लोग सब भेटेलो, वो हमनी के जमीन गेला हो, आज तक हमनी के ठीक से नियोजन नहीं मिलल हो। हमें हटे कहलिए कि जितना आसपास के विस्थापित गांव है एक बार जमा भेजो, एक बार जितना इसलिए जमा भेला एक बार जमा भेजो, और जाए के जब प्रबंधन लगाए ओकरा एक लाइन कही कि नियम की लगो, जमीन के बदले नियोजन के नियम लगो, जमीन के बदले जितना नियम लगाए उगला के फॉलो कर। एक बार शांति से बात करा, क्या कि हमने शांति पे यकीन कराई है, हमने देश के कानून में भरोसा कराई है, हमने संविधान में यकीन कराई है। तो एक बार जितना विस्थापित लोग जकर जमीन गेला हो, जाए के कंपनी प्रबंधन से बात करल जाए कि हमनी के अधिकार देवे कि नहीं देवे। और यदि बात नहीं मानते, यदि बात नहीं बनते, तो तनी देखिए साहब के कैसे पार भवे कंपनी एरोप्लेन से की बस से चार चक्के से पार भवे ना, तो चार चक्का गढ़ाओ तो ढुके पारी की नहीं। कोई डराए गेला है, कोई डराए गेला है, सही खातिर आज लोग पर माथा चपी गेला हो। याद कर, चार चक्का तो छोड़, बड़का बड़का चक्का गिला के परास्तर पहाड़ लेके ढुकाए दे के खोज नहीं पा रहा। धोनी के पता ना हो कि इतिहास जान अपन कि कैसन लड़ के झारखंड लेला है। आज हमने डराए गेला है, आज हमने परेशान भई गेला है कि भाई कोई केस मुकदमा नहीं भइजतै। सीधा सा बात है, इस जिंदगी ऐसे भी एगो जेल लगो, इस जिंदगी तो उम्र कैद लगो। जब तक स्कूल में है तब तक आजाद है, जन दिन स्कूल खत्म भेलो सही दिन से तोर गुलामी शुरू हो गई। वीडियो ठिन गेले, चार जोड़ा चप्पल घिस गेले, कहाँ पे आजाद है। तो अपन भीतर जो डर टाइल हो वो डर तक के बाहर करे हतो, जब तक वो डर तक तो बाहर नहीं करे पार में, वो लोग किला से लड़ नहीं पार में, तो उगला बड़ा बड़ा लोग लड़। भले अभी सुरक्षा खातिर थाना प्रभारी महोदय तो अठिन आयल हा, लेकिन एक सरकार के लप एक बार सीधा जाएंगे। आदरणीय थाना प्रभारी के हमें पहले सम्मान कर रही है और समस्त टीम के हमें धन्यवाद दे है कि आज अपने लोग के देख रेख में आयल है, लेकिन इटा सीधा जान ले एक सरकार के लप सरकार बदल तो जन सरकार है तो फिर अखनी ओकर भई तो फिर जन सरकार है तो अखनी ओकर लगो, यानी अखनी सरकार के लगो। आप बताओ सरकार को कर लगो, सरकार को कर लगो। वास्तव में सरकार जनता के लगो वोट दिए टाइम, लेकिन नोट तो पिछू बाटे से बड़का बड़का कंपनी दे लगो, तो तोर और हमार कैसे सुन। तो ये एखनी तो देखे पाए मतलब सब हमरा बुझा रहे तो रिश्ता नाता में तो लेकिन यहाँ देखे एखनी है सुनो हमनी बात के एखनी से कोई दिक्कत ना, एखनी मजबूर हो, एखनी मजबूर हो, देखिए यहाँ से एखनी सरकार के लोग लगो। अभी सरकार में अगर एसएसपी के कहते हैं कि चंदन क्यारी में लाठी चार्ज करना, तो एसएसपी कहते हैं बड़ा बाबू के इमारतों की करते, लड़ाई सरकार से हो। कहे कि सरकार का कर लगो, सरकार लगो अंबानी अडानी के लगो, टाटा बिरला के सरकार लगो, लड़ाई हुआ। सही खातिर अरे अखनी अंग्रेज से ज्यादा ताकतवर नहीं ना है। अडानी रो, अंबानी रो, बिड़ला रो, बजाज रो, इला उषा मार्टिन रो, अंग्रेज से ताकतवर नहीं ना है अखनी। अंग्रेज से कमे अखनी बोल है। हमनी पुरखा गिलाय अंग्रेज से तोप लेके घूर है, अखनी के तीर धनुष से बाप बाप डकाय दला अखनी क्या लगा। हमनी पुरखा जन अंग्रेज गिला बड़का बड़का तोप लेके घूर है, अखनी के बाप बाप डकायल है, इगला क्या लगा। लड़ाई बहुत भीषण हो। कौनी कहाँ जाए लगला? खाना नहीं बनले घरे की? ए नुनी सब कहाँ चल रहे? तोनी घर जा की? ठीक है, जाए दी घर, सांझक टाइम लगे, सांझ दहा की तो वैसा ना। कहाँ जा? गोतनिया के फोन कर दा, टेलीफोन तो ले हा। अभी तो हम तोहनी पे बातें नहीं कर रहे महिला पे कि महिला की काम है। अभी तो मर्दाना के लगे समझा रहा है, तोहनी पे हम बातें नहीं कर रहे, तनी उठ के जाए लगले। बैठ अभी। सही खातिर आज हिसाब से हमने के सोचे हैं। पहला बात, उद्योग, एक उद्योग लगाए खातिर दो को कंडीशन होना चाहिए कि मानवता के नुकसान नहीं होना चाहिए और पर्यावरण के नुकसान नहीं होना चाहिए। कोई बड़का बड़का फैक्ट्री लगाओ, बड़का बड़का कंपनी लगाओ, ओकर से कोई मतलब ना हो। दो चीज के नुकसान नहीं होना चाहिए, एक मानवता, दूसरा पर्यावरण। लेकिन अखनी की करो, मानवता के भी नुकसान हो, जबरन तोर घर द्वार छीन ले लो, तोरा विस्थापन कर देलो, तोरा पलायन कर देलो, और कतना जंगल पहाड़ कटले तो झारखंड के लोग कर। तो की देश चंद मुट्ठी भर आदमी के लगे या फिर वास्तव में एक आम व्यक्ति कर लगे? यदि आम व्यक्ति कर देश लगे तो आम व्यक्ति के भी अधिकार मिलना चाहिए। सही खातिर आज हटे कहबो, आज यदि राग लागो हो, और हमार मानना है राग लागे के चाहिए। राग नहीं लागो की इतना जे अन्याय भेबो है। बिढ़िया सुनय सीओ के मामला है कि जमीन कते लोग के रसीदे नहीं कटाइल है, राग नहीं लागो की? राग लागो कि नहीं लागो हो? और जमीन और सर्व 20,000 मांगो, रसीद कटेले, राग नहीं लागो की? अरे दादा सब राग एकदम नहीं लागो की? माने हमनी इतना नपुंसक भई गेले। सही बात, एकदम हमनी के नहीं राग लागो। और यदि रागो लागो हो ना मर्दाना के, तो राग कहाँ झाड़ो हो? पील हो और के अपन जनाना ऊपर झाड़ो। यह रागटा यदि तो अधिकारी के झाड़बे जे कहो तोर जमीन टायर को 10,000 लेबो, कहाँ तोर सार्थक बो? जमीन तोर लगो, ओकर बापे के नहीं लगे। हुआ रागटा झाड़ जखन तोर जमीन टिक एगो रसीद काटेला तोरा पैसा मांगे, लेकिन ते राग आए के अपन पत्नी के राती झाड़े। ये राग टा के हिया भीतर ते तनी समय के राग, तनी सूझ, तनी बूझ, और राग टा सही जगह झाड़। और सुना अबरी हमें बार बार देखिए, हमें हर भाषा में कहला है कि अबरी के लड़ाई की कर अगुआ महिला गिला के बने हतो। क्या कि देख लिए जे मर्दाना के रोल देख लिए ना, मर्दाना कतनो लड़तो लास्ट टाइम ओकरा खियाई देले पियाई देले साइड भई जाए। सही खातिर हमें बार बार कहलिए कि अबरी लड़ाई टीकर अगुआ जनाना मेहरारू बन गए, महिला बनते है, माए मौसी काकी जेठी तोहनी बन गए। तोहनी डर लगो की तोहनी अपन शक्ति के चिन्हे या नहीं चिन्हे सेटा बताओ, तोहर में शक्ति हो ना नहीं हो? तोहनी वास्तव में हो ना कि तोहनी अपन शक्ति के आज तक नहीं चिन्हे पा रहा है। तोरा अभी तोर शक्ति के हम याद दिलाई दे तो की लागे। तो एगो ज्यादा नहीं, एगो ईटा ले ले, ईटा हो ईटा, छोटो मोटो ईटा, और एगो मर्दाना के कहीं तो अपन कपार पे लाद और दिन भर रह पाते। एगो मर्दाना के कहीं कि तो ईटा टा एक दिन भर तो अपन माथा डे लादी के रो, वो नहीं रह पाते। और तो की करे हैं तो 9 महीने पेट ते लादी के रहे हैं, तोरा पते ना को की पावर हो। तोरा अपन शक्ति के एहसासे न खो कि तोर शक्ति की लागो, तोर पावर की लागो। महिला सब में भी अपन गुस्सा दिखाइत रहो, जैसे मर्दाना में अपन पत्नी के दिखाइत रहो ना, महिला में भी गुस्सा दिखाइत रहो। ओखनियो खून बहाइत रहो, ओखनियो तुम्हें खून बहाइत रहो, पता हो ककर बेचारी ढीला टिकर ले ले लो बीचे आन के पाट से फुटाए जाए। जे रागटा कहनी ढीला टिकर ऊपर झड़ला, यदि उ रागटा उ लौक गिला पर झड़तलाक, जे तोर अधिकार छिनलो, जे तोर माटी रोटी छिनलो, तो आज की दुर्दशा झारखंड के बोकारो धनबाद के नाय भेटला।